ओ हेलो जी, राम राम भाई सारा ने। उम्मीद करूँ भाई सारे ठीक ठाक होगे। स्वागत है थारा मेरे एक और मिनी व्लॉग में। और आज भाई मैंने व्लॉग जो है मिनी अपना शाम को स्टार्ट करा था 3 बजे के बाद। तो पापा गए हुए थे भाई दूध लेने और मम्मी बैठी बैठी कर रही थी काम। तो मैं उठी थी सो के भाई और बाहर देखा तो मौसम हो रहा था बारिश का। तो मैंने सोची भाई के बनाया जावे, बाहर ते तो पता नहीं कुछ आवेगा या नहीं। तो मैंने भाई फिर देखा कि चलो आलू प्याज के बना लेते पकोड़े और दोबारे ते चाय, कुछ टेस्ट अलग हो जाएगा। मैं लग गई थी भाई फिर याड़े आलू काटन और प्याज काटे थे मैंने मिक्स। अनाया भाई उठी नहीं थी, तो भाई मैंने फटाफट ते फिर दो चार आलू और प्याज काट के ऐसे बारीक बारीक काट के फिर वे मिक्स करके ना बनाया करे भाई हम। जैसे पहले स्लाइस वाले भी बना लिया करते, पर ये वाले बनावे तो ये नू है कि दोनों का टेस्ट एक साथ आ जावे और जल्दी भी बन जाए। वे अलग-अलग बनाने पड़े हैं काट के, तो इसलिए तो मैं लगी थी भाई फटाफट ते भाई तैयारी करन। मैं कहा इतने पापा दूध लेकर आओगे, इतने मैं कर दूंगी फटाफट ते पकोड़े तैयार, क्योंकि पापा भाई 3:30 बजे सी जाया करे, 4:30, 1 घंटा तो लग ही जावे है आने जाने में। तो मैंने सोची कि चलो इतने फटाफट ते कर दे मैं। तो भाई मम्मी लाग रही थी पीछे बैठी बैठी साफ करन। ये अनाया का खाना मिल लग रहा है आंगनवाड़ी में ते, तो ये खिचड़ी के पैकेट मिले थे भाई, ये मिल लग रहा है इसके, अभी इसका रह रहा कुछ दिन और मिलना। तो ये भाई इसमें सोयाबीन और ये है ना मूंगफली के वे आया करे दाने, तो ये हमने अच्छे नहीं लागते। तो ये देखो भाई मौसम हो रहा था एक नंबर का, कति मस्त बारिश आ रही थी, कति ठंडी ठंडी हवा चल रही थी और खूब दबा के जो क्या आ रहा ना, बारिश हुई थी बहुत ज़्यादा। अब बहुत अच्छा मौसम हो रहा था। तो भाई मैंने चढ़ा दिया था तेल, ये देख लो मैंने पेस्ट बना दिया था भाई। मैं सिंपल बनाया करूँ, बस थोड़ा सा हरा धनिया पाउडर और ये भाई मैंने चढ़ा दिए थे। अपनी लहसुन मिर्च कूट दी थी या भाई मिक्सी में पीस दिया करूँ मैं। तो आ जाओ जी, खा लो गर्मा गर्म पकोड़े जिसने भी खाने हैं। और ये भई अनाया उठ गई थी, पापा भी आ गए थे दूध लेके और इनने खा लिए थे। तो ये भाई मैंने दूध छान के धर दिया था। मैं कही एक बारी चाय बन जाओगी, फिर बीच में भाग गई लाइट। तो ये भाई तेल बच गया था, इसने बाद में निकाल दें। फिर मैंने लाइट आ गई तो दूध चढ़ा दिया था, दूध गर्म। इतने मैंने कर दिए थे बर्तन साफ सारे जो भी थे। और फिर भाई दोबारे तै काम शुरू हो गया था किचन का, क्योंकि शाम ने क्या होया भाई, मैं क्या चलो अब पकोड़े हैवी हो गए तो बना ले नमकीन चावल। तो फिर भाई कढ़ाई में तेल बच रहा था, मैंने सोची चलो अब ये निकालना तो है, इसने यूज़ कर लूँ। तो ये ना आया कि भाई ये तलन के लायक रहा मुरमुरे से, तो मैं कहा चलो कुछ ये तल देऊँ। और मम्मी जा रही थी भाई नीचे घूमण, मैं थी अकेली ऊपर, तो मैंने सोची चलो इतना कुछ कार्रवाई कर दूँ। तो मैंने भाई फिर साइड में चढ़ा रखे थे चावल, छोकू थी गेल गेल, मैं कहा चलो ये भी कर दूँ, क्योंकि भाई आजकल पता नहीं क्या हो रहा है, बार बार है ना लाइट भाज जाओ, पता ना चलता, कई कई घंटे तक ही भाज जावे। तो फिर जो काम मतलब रह जाए ना वो रह ही जावे, फिर दोबारा करन ने जी ना करता गर्मी में। तो इसलिए मैंने एक साथ दोनों चीज़ां पर चढ़ा दिया था। तो ये भाई खाण में बड़े टेस्टी लग गए नमकीन से। मैंने भी अनाया की गेला मेरा भी हो जावे हाथ साफ तो मैं भी खा लिया करूँ। तो भाई मैं लाग रही थी फटाफट अपने काम में, मैं कहा फिर आ जाओगी, अनाया भी नीचे जा रही थी तो मैं कहा फिर वा भी नहीं करन देवे कुछ। तो एक बारी मैं ये तल दूँ थी, एक बारी नून चावला में हाथ मार दूँ थी कढ़ाई में, तो मैं कहा भाई दोनों चीज़ें एक साथ हो जाएंगी, ना तो अलग अलग करन में तो बहुत देर लाग जावे। और भाई फिर आ गया था इसके पापा का फ़ोन कि भाई आज उनके वहाँ पे कोई जॉब पर किसी के भैंस ब्यारी होगी भाई गांव में, तो उसने कह दी कि भाई दूध दे दिए ताजी भैंस ब्याई का, तो हम कुछ बना लेंगे मिठाई शिठाई या भाई। तो अपने गामा में जो रहा उनने तो बेरा भाई दूध पाड़ के पनीर बना ले, छेलड़े बन जाए, मिठाई बन जा, खोआ कड़ जा, कुछ भी बहुत सारी चीज़ होवे। तो भाई उनने कह दी थी, तो वो कह रहे थे कि भाई वो दूध दे गया था मेरे पास, तो मैंने शाम तक टाइम लगेगा तो मैं देन आ जाऊँगा। तो मेरा फिर ये भी था कि मैं कहा फिर वो दूध आ गया तो भाई फिर उसमें भी टाइम लगेगा शाम तक। तो मैं कहा खान पीन का पहला निपटा लूँ और फिर भाई अगर वो आ गया तो फिर उसमें भाई कहीं कुछ बनाना, कहीं कुछ। तो इसलिए मैं फिर थोड़ी और जल्दी लग गई थी। वैसे तो भाई हम 8 बजे सी खाना खाया करें शाम ने, तो फिर ये है कि भाई रात ने भी लेट आवे तो इतने काम वाम में निपटे, इतने उनका टाइम हो जाए आने का। तो भाई उधर मैंने छोक दिए थे चावल, इधर मेरे ये बन के हो गए थे तैयार। खा लो आप लोग भी। आज कहोगे कि सारे व्लॉग में खाने खान की चीज़ दिखाई। तो भाई वो दे गए थे दूध, फटाफट नीचे ही पकड़ा गए थे। यो मैंने एक पतीले में तो काढ़ दिया था एक बोतल का, और एक में काढ़ दिया था यो अलग कढ़ाई में। मम्मी भी आ गई थी, मैं कहा, भाई चलो ठीक है, अब दो कढ़ाई चढ़ाई है तो दो जगह हो जाएगा। तो मैंने सोची, मैं कहा, इतने उसका के करेंगे, मैं कहा, एक इसका पनीर पाड़ लेवें। तो ये जो पतीले में था भाई, इसमें तो निचोड़ दिए थे नींबू, तो इसका तो पाड़ दिया था भाई पनीर। और भाई पनीर जो है ना, मतलब घर का जो पाड़ के बनावे ना, वो तो भाई उसका तो स्वाद ही अलग आवे है। तो यो भाई देखो, पनीर पाट गया था। फिर मैं बनाने लगी थी वीडियो। सब ने इतने रोटी राटी चावल घाल के दे दिए थे मैंने, सब ने खा लिए थे बारी बारी। एक बारी मम्मी ने खा लिए थे, मैंने खा लिए थे। और करीब करीब टाइम हो रहा था भाई 9:30 के करीब का, 9, 9:30 का। और या भाई मैं बैठ गई थी फिर चढ़ के स्लेब पे। मैं कहा खड़े खड़े तो दुखन लगे पैर, तो भाई मैं चढ़ के बैठ गई स्लेब पे। या अयान आया कि मम्मी क्या कर रहे हो आज आप? ये चावल थे भाई, कुछ बच रहे थे कुछ, मैं कहा थोड़ी देर में फिर। ये भाई फिर मैंने ये जो हमने दूसरी कढ़ाई में चढ़ाया था ना, ये देखो, ये मिठाई के लिए हमने ऐसे बना दिया था। तो फिर मैंने ये गोला और जो था ना वो रखा था, तो वो मैंने पीस दिया मोटा मोटा काट के। तो ये भाई फिर कुछ मम्मी ने हिलाया, कुछ मन्ने, ऐसे करके भाई 10, 10:30 तक हमारा हो गया था। मतलब 8 बजे हमने चढ़ा दिया था ये चूल्हे पे। तो जब जाके भाई हमारा यो दूध पक पक के, पक पक के यहाँ तक पहुँच गए थे हम भाई। हमने ये हिलाए गए, हिलाए गए, इसमें हमने मीठा डाल दिया था, घी डाल दिया था थोड़ा सा। और भाई वैसे ड्राई फ्रूट्स डाले ना तो अनाया खाती नहीं, तो इसलिए मैंने गोला भी कस के इसमें मतलब पीस के डाल दिया था मिक्सी में। तो ये हो गई थी भाई तैयार। फिर यो लाग रही थी भाई मम्मी पनीर, मैं कहा आप बैठे बैठे यो छान दो। तो यो था भाई एक छोटा सा मिनी व्लॉग। उम्मीद करूँ तमने बढ़िया लाग्या होगा।